खे नवाब खान जेको उठ वेंदे ॾिठो। हा जाबिर खान है मुसा ॾिनो गॾो भली पुछोस। हाँ जाबिर खान मोटरसाइकिल ते स्पीड सां वञे पियो। माना त इहो मोटंदो। मोटंदो कीअं न आई सालू मंडे जे असर घर तो कोन छॾींदो न। ऐं गुलबहार किथे आ? हा ॿुधूं था जाबिर खान त मेले ते वियल आहे। त पोइ उथो। अॼु जो ॾींहुं शेर जी ज़िंदगी जो आख़िरी ॾींहुं आहे। शेर सोचां थो त ॻाल्हि जी शुरूआत किथां कयां, पंहिंजी घरवारी जी ग़लतीअ खां या जाबिर जी जालत खां। हिकु गुनाह कयो ऐं ॿिए खां ग़लती थी, उनजी सज़ा शेर तोखे मूंखे मिली रही आहे। सुगड़ मुंहिंजी घरवारी आहे त जाबिर तुंहिंजो चाचो आहे। नवाब खान चाचे जे अहमालनि असांखे अघु अज़ाब घटि ॾिना आहे। सहंदा था अचूं, अॻिते बि सहंदासीं। तव्हां हुकुम कयो। शेर मूं महिल मीर मोहम्मद सां नथी रही सघे। उनखे पाण सां वठी वञ। नवाब खान मूं महिल जी मजबूरी जी मूंखे ख़बर आहे, पर मूं महिल इहो फ़ैसिलो छो कयो आहे? तव्हांजी इज़त ऐं अना जो भरम त रखणो पवंदो। इज़त ऐं अनाउनि ख़ातिर न्याणियुनि सां नाहक न कबो। मां सिबियाणीअ सां हाणे ॼाणाईअ में अॻे में ई ज़ुल्म करे वेठो आहियां। हिन सां ई न कंदुसि। नवाब असांखे शर्मिंदा छो था कयो? हिन में न तव्हांजी इज़त आहे न असांजी। मां मूं महिल खे कोन वठी ईंदुसि। मुराद तूं हिनखे समझाएसि त नवाब खान केतिरो मजबूर आहे। नवाब खान मां तव्हांखे मजबूरी नथो ॾिसणु चाहियां। भली पोइ मूं महिल जे अॻियां मूंखे हथ ॿधणा पवनि, मिथूं करणियूं पयूं, पोइ बि मूं महिल खे मञाईंदुसि। पर तव्हांजी इज़त मथां पंहिंजे तरफ़ां दाग लॻणु कोन ॾींदुसि। शेर तुंहिंजी वॾी महिरबानी, पर यार सच त सिज वांगुरु उजरो हूंदो आहे न। नवाब खान जो दामन त पहिरीं पंहिंजी रत सां दाग़ी आहे। तोखे कहिड़ी मयार ॾींदुसि? शेर फिलहाल तूं मोमल खे पाण सां गॾु वठी वञ, पोइ ॾिसूं था त अॻिते हाल तूं कहिड़ो रुख इख्तियार थो कर। न मुराद मुंहिंजो ज़मीर इहो गवारा कोन कंदो। मां मूमल खे वठी वञी पंहिंजे घर विहारियां। गुस्ताखीअ जी माफ़ी नवाब खान। नवाब खान जेकॾहिं मूमल जो बार बर्दाश्त नथा करे सघो त पोइ भली मूं वटि छॾे वञिजोसि। चिल्हण वारो थियो आहे। अदा शेर ॾाढी देर कई आहे, मूंखे त उल्को थी पियो। सालू ख़बर आहे न अल्लाह खैर कंदो। अल्लाह त खैर कंदो, पर फिकुर त थिए थो न। पोइ मां भला अॻु भरो ॾिसी अचांसि थोरो। अदा सालू तूं हलण जहिड़ो ई नाही, तूं किथां वेंदे? अरे काथे आ यार, गुलबहार मेले त मोतियो हथ खाली न ॾींदो आहियां। न गानो न मिठाई न सूखड़ी न पाखड़ी, इन अचे फ़र्क़ो कई कोन यार। मलाखण में ॿई मलू मारजी पिस, असली रुपयो बि नाम कोन मिलियो। किरावा भाड़ा बि खीसे मां ख़र्च करे अची हिते पहुतो आहियां। अदा हाणे ये मलू छॾ, माठ करे बनी बारे जो कम करे शादी कर ऐं पंहिंजा बच्चा संभाल। अदी सलाह त भली ॾिनी अथई, अहिड़ा झका थियनि त पोइ ईअं ई कबो। ये शेर किथे आहे, नज़र ई कोन थो अचे। यार गुलबहार शेर नवाब खान सां मिलण वियो आहे उन्हीअ जे ॻोठ, अञा ताईं वापसि न आयो। तो भला रात उते रहंदो छा? चई त वियो हो त मोटी ईंदसि, पर अञा ताईं कोन आयो आहे।
तो दिमाग़ भर वञी ॾिसांसि। वारो कर अदा, अकेलो आहे शेर, मूंखे अलाए छो खुटको थी पियो आहे। अॼु इहे जाबर जा वाठा मोटरसाइकिल ते चढ़िया अलाए केॾांहुं पिया वञनि। आहिनि त चाचे जाबिर खे पेट में वलूटा, इहो जहिड़ो ज़रूरु कंदो, थोरो ख़्यालु कजांइ। दुआ कर सालू, इहे जाबर जा वाठा मूंखे छा कंदा? तुंहिंजी इज्जत ऐं ज़िंदगी महफ़ूज़ नाहे रही। जेसी ताईं महफ़ूज़ रहंदी हुई त मीर मोहम्मद सां मां ॾुखियो सुखियो गुज़ारियो। मां तुंहिंजी ऐं चाचे नवाब खान जी इज़त ख़ातिर चवां थी त मूंखे हितां वठी हल। छा थी चई? छा मीर मोहम्मद खां तलाक वठण जो इरादो अथई छा? कंहिं चयो त मां तलाक वठंदसि शेर भाउ? मां भी उन ही मां जी थन पीती आहे जंहिं मां जी तो पीती हुई। जे इहा ॻाल्हि आहे त भली तूं हली महिमान थी रह, बाक़ी शेर कॾहिं बि तोखे तलाक वठण कोन ॾींदो। मां भी वाइदो थी कयां त भली मुंहिंजी सॼी ज़िंदगी ख़ुशियुनि खां ख़ाली गुज़री वञे, पर मूं तलाक जो तोको कोन पाईंदसि। सुठी ॻाल्हि आहे। बाबा जी ॻोठ थो वञा, पर मुंहिंजी हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, नवाब जी इजाज़त खां सवाइ तूं ॻोठ बि न अचिजांइ। अरे छोरा, तू भली पर पाए आसमान ते उड़ाम, सदमे त तू जाबिर खान जो पुट न। मां चवां थो एतिरी अकाबरी न ॾेखार। कहिड़ी अकाबरी? ॿुधाए न। तू नवाब खान खे मारण जा ख्वाब न ॾिस। तो जहिड़ा टूट टूट छोरा नवाब खान खे नथा मारे सघनि। बाबा तू मूंखे टूट छोरो तो समझी, हाँ? ऐं मां तो समझा त तू पोड़ो थी चुको आहीं। आए वे खे उता कदे मानी कराए, छो त छेड़ो हाणे तुंहिंजी वस जी ॻाल्हि ई न रही। खड़ी बदतमीज़ी करे चुको आहीं। मां जाबिर खान आया, ऐं जाबिर खान ई रहंदुसि। तूं वञी घर में वेही पंहिंजी ज़ाल सां गीत माला ॿुध। जहिड़ो कीअं कबो आहे इहो तोखे जाबिर खान ॿुधाईंदो। वयो तुंहिंजो वक़्तु गुज़री। घर खां ॿाहिरि निकिरंदो आहे न त माण्हू तुंहिंजे डप खां पंहिंजे घर जा दरवाज़ा बंदि करे छॾींदा। उन्हनि माण्हुनि ॻोठ जे चौहाठे ते ॿधी फ़ैसिलो कयो, उन्हनि खां पलान न वठी सघे न छो? तॾहिं त चवां थो त तूं पंहिंजे पीउ जी बेइज़ती जा पलांद वठी चुको आहीं। हाणे तूं वञी घर वेही रहो। जाबिर खान ॻाल्हि ॿुधो, हिक ॿिए खे मयारूं न ॾियो। जाबिर खान पाण में हिकु सोच बीहारे, गुलबहार शेर ऐं रहमानी रहिजी विया। इहो त रोणो रोआं थो वाधल त न ही मामे खे मारे सघंदो, न सौटन सां सीनो साए सघंदो। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे न, सुभाणे सभ खां पहिरियां मामे जो लाश तोखे तोहफ़े में ॾींदुसि। न, रहमान जो मां बंदोबस्त पाण करे छॾियो आहे। रहमान जो लाश राणी जी कब्र में मां पंहिंजे हथनि सां दफ़न कंदुसि। साल थी वधी आहे ॻाल्हि कंदे। राणी ऐं रहमान ये भी ज़िंदा ऐं सलामत आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे त पोइ सुभाणे जो सिज निकिरण खां पहिरियां हिन ॻोठ जी हिक हिक घिटी जंग जो मैदान बणियल हूंदी।
मुमल पहलवान भजी सघी थो त भज पर भजी कोन सघंदे। अज तोखे केर बचाईंदो? अच भला मुड़स मुड़स जो मट आहे। अच त ख़बर पवंदी त मल पहलवान कीअं थींदो आहे। ठीक आहे, पोइ मां तोखे अॼु पहलवानीअ वारा ज़ोर ॾेखारियां थो त पहलवानी कीअं थींदी आहे। मुर्च मानो ना है हल तो के जाबिर खान घुरायो अता करे। भाग भलाती पहलवान मुड़सा वनी पाने यारन के सलाम दे। बटे जिंदगी तो के तोहफे में थई। उठ हलवा थला। गुलबार छा थियो अथई? केर विढ़ियो अथई? जिन्हनि सां मां विढ़ंदो हुयुसि अॼु उन्हनि खे वारो मिली वियो ऐं उहे विढ़ी आहिनि मूंसां। आखिर उन्हनि जो नालो त ॿुधाए न गुलबहार त हुआ केर? जाबिर ऐं उनजो पुटु विढ़िया आहिनि। ॿियो केरु विढ़ंदो? जाबिर जो पुटु ॿई मलू मारे वियो आहे। बराबर अॻे चकर तुंहिंजी बाह भॻो हींअर हे अछर लॻो पियो अथई। उथ तली तुंहिंजो पलांदो कयूं। न सालू, मां मल पलवान आहियां। मुंहिंजी मल वरण जा कुझु असूल आहिनि। वरी कंहिं ॿिए मलाखड़े ते ज़ोर आज़माइबो। माना त मोचड़ा खाई महीनो खन इंतज़ार कंदे पलांदा जे। तव्हांजो अंदाज़ो ॾाढो ग़लति हो। तव्हां छा था सम्झो? मीर मोहम्मद जे जॻाइप जे करे मुमल हुन सां रहण नथी चाहे? शेर मूंखे त ज़ाहिरी तरह ॿियो को बि सबब नज़र नथो अचे। सबब आहे नवाब खान। मूंखे मुमल सभु कुझु ॿुधायो आहे। मुमल मीर मोहम्मद खां तलाक वठण कोन थी चाहे। मुमल जे मथो दबाव विझण जी का बि ज़रूरत नाहे शेर। उनखे पंहिंजो फ़ैसिलो पाण करण जो हक़ हासिल आहे। मूं मुमल जे मथां को बि दबाव नाहे विधो।